दे खाना दे जल्दी दे। 8-8 गो जन चलता सन एकदम तुरंत जाए के बा खेत में। नहीं बाबूजी खाना खा ली। आई हो दादा हई है अचार और रोटी हम खाई। भोरे से का बनावत रहे है तू? तो ये रहला तो ये बना देनी है। का है झींगा इतना फरल लसकत लागत रहा कि झींगा तूर के चाहे भिंडी तूर के सब्जी भुजिया सब्जी कुछो बना दही। उनका कहनी है सुतल वाहन कहनी है कि जाके ले आवा झींगा तुर के तना गोइला हन। हम लड़का छोड़ के केने जाती? 9:30 बजे 10 बजे दिन तक एकदम सुतल रहत। हाँ अभी तक ओदे सुतले बड़न। ना रहब जहिया तहिया ओकरा के बुझाई ओकर गांड फाट के हाथ में आ जाई। साला दिन रात खटवावत खटवावत हमरा के मुआ देला। साही भुजिया रोटी हाई अचार रोटी खियाई त हम खइबो ना करब। जा तनी हम खेत टेंगरा के तुरंत कहबे कि आई खेत में। ठीक बा। इतना खटला पहिए खाना दे तरुआ जो कर हिसाब किताब ले हम। जा तनी बहुत जन चल रहल बाड़ से एकदम काम से हालत खराब बढ़ गए। आ तुरंत लेके अइबे लइका सुत गइल तुरंत लेके अइबे ओकरा के। साला खेत में खटत खटत गांड फाट गइला अभी तक अइलसन ना। ई ना करी कि तनी घर से निकली इतना बांध देनी। 8 गो 10 गो जन चलत सन साला उहे अचार रोटी देला हसन खाए के। साला जहिया मर हर जाए तहिया बुझाई ओहनी के। अभी तक अइलसन ना। समय से फालतू हो गई। ऐसा नलायक बेटा के कहीं देखले ना रही। आधर चोत घर से निकले के नाम नहीं खेल लेत। एकदम एको रती घर से निकले के नाम नहीं खेल लेत। चलो देखल जाए खैलहू नहीं खान अहन कही बोलबो करिहन कि का पानियो नहीं खे का करी जाओ पानियो ना लेकर। तो वाकई में बहुत जन लागल बा। हाँ बैठा आ गइल जा महारानी लोग महाराजा लोग। तो हम लोग यही तरह हाथ डोलावत आ गइल हजा। ई ना कइल हजा कि एक लोटा पानियो ले आ दे। आके आर पर बैठ गइल जा। इहे कुल ना बचल बड़ुए देखे के। तो बोतल में पानी ना लाए के है बाबू। बोतल में पानी ले आए के है। यहाँ खेत में खटत खटत गांड फाटल बा तो हम लोग के मजाक झलक रहल बा। जब इहे करे के रहल बैठ के मुंह ताके के रहल तो घर ही ना रह जैता जा। एकरा कहनी है कि लोटा में पानी ले ले तो कहती है ना बाबू बोतल में पानी ले गइल बड़न। तो तोर कितना दिमाग रहल है? ई हमार बात तनकियो मार देब हम। तनकियो बात ना नहीं मारता हमारी एकदम ना। तो यहाँ बैठे खातिर अइल हस सकल देखाए खातिर अइल हस तोहनी के। तो हमरा लूर भाई सब सिखैले बड़ा। तोरा कुछो के लूर नहीं है खाली खाए के या सूते के लूर बड़ुए। हाँ खा के या सूते इतने लूर बा तोरा। कुछ ना करब हम कुछ ना करब हम। कुछ ना करबे। हाँ ठीक है बा सारे देखो तनी तोर घर कितना दिन तरह चलत रुए। चलावा जो दिन चलाए के बाद मरला के बाद तो हमरे ऐस बा। मरला के बाद तोरे एस बा ना। अच्छा ठीक है बा देखो तनी कितना दिन तोर घर चलत रुए। मुआ दसन सारे हमरा के खटवावत खटवावत तोहनी के एक रति पर भाव नहीं खे पड़त। आइल बार समाधर चो दुनो खाली सामने सामने बैठ के मुंह तकवावत तो ओकर मुंह ताकतिया आ ओकर मुंह ताकता। जब इहे करे के रहल तोहनी के तो घर ही काहे ना रह गइल हस। घर ही रह गइल रहतसन का जरूरी रहल आए के। आए गइली एक लोटा ना पानी लेके अइले ह ना कुछो लेके अइले ह। तोरा के तो समझ में नहीं आवत हम का कर दी। हटा हटा दे चला देखो तारे कितना जन चल रहल बा। देख कितना मेढ़ी बांध देनी है। तोरा अभी के प्रभाव नहीं खे पड़त। लाड़ बनले बड़ा मेढ़ी बनले बड़ा है का कइले बन तू कइले ह। बांध आज से तू ही बनबे। ऐसे तू ही बनबे ऐसे तू ही काम कर। भूखले पियासल सारे मार देलस हमरा के। एक रति दिमाग नाम के चीज नहीं खे कि बाबू खेत में काम करता तो पानी उनी ले चली। तो कमुआ सिखैता हमरा के। तो घरवा में से निकलबे तब ना कमुआ सीखबे। घरवे में रहबे तो काम तू सीख जेबे। घरवे में खाली काम महारानी लेके आइल बाड़ ना। महारानी कौन काम देता रही। एक रति टाइम पर खाना नहीं खी बना के देत। घूरे के देती है ना बस हो गई।
छुच्छे रोटी आ एथू दे दिल सी अचार खाए के उ भोरे से का करत रहलिया कि भुजिया चोखा आ सब्जी ना बना सकत रहलिया। हाँ पूछा पूछा हमरा से हम तोरे के ना बोलब, हम अच्छा। ओकरा के बोले जाई, हम तोरे के ना बोलब। इहे कुल हमरा के सुनाए खातिर खेत में लेके आता सर। हम तोरे के ना बोलब, के बोले जाई। अब हम खेत में खटे वाला नहीं की। तो खेत में ना खटबे तो कहीं नौकरी कर, कहीं काम कर के कर केकरो हाँ। दिहाड़ी कर। पंजाब जाए। हाँ तो पंजाबे जो कुछो करके कमो। पंजाब जाए। हाँ पंजाब जाए हम। तारा संगे गांड रगड़े वाला हम नहीं की। हमरा संग गांड रगड़े वाला नहीं खर्च। तू का करे लायक बाड़े अपन बताओ, तू कुछो करे लायक बाड़े। हाँ 4 कुदारी चलैले उतने में गांड फाट गईल। तो तहार आदत बनल बा। हमार का आदत बनल बारे। तहार आदत बनल बा। साला तोरा के स्कूल भेजत रही तो स्कूल ना गईले, पढ़े भेजत रही तो पढ़े ना गईले। हाँ तू कौन काम कर, कौन काम में तू सक्सेस हो जीबे। तू पंजाब में गांड घसेटे के पड़ला, आलू चुने के पड़ला, उजो खेतिये में खटे के पड़ला। हाँ यही तरह तोरा खाए के दे दिया सब पंजाब में। साला ये खाली गईल रह तो भाड़ा घरे से भेज के न मंगवैले रही तोरा के रे। तलूर ना रहे ओकरी। अब लूर हो गईल। हाँ। 4 कुदारी चला देले तो लूर हो गईल। कुदारी ना चला के पड़ला जा। तो का करे के पड़ला हो जा। खाली गोल गोल बिनी लाग जा बस हो गई। खाली गोल गोल बिनेला तो हो गईल। हाँ। वही पर खाए के दे दिया सन, देवेला संता। देवेला सन। हाँ। ए खाली भाड़ा भेज के तब मंगैले रही ना घरे सारे तोरा के। हाँ अब की हम भड़ो नहीं की भेजे वाला। जरतो नहीं के तार भाड़ा उड़ा के हमरा। जरतो नहीं के तार भाड़ा के। देख रहल बानी तोर स्थिति का हुई। आगे चल के तू बहुत रोबे, बहुत रोबे। तू केनियो के ना रहबे टेंगरो। इतना तू हमार बात के ध्यान रख लिए, कान खोल के सुन लिए। बढ़िया बात तोरा के समझावत त गान में मिर्चा लागत तोरा के। बेसी मत बोला बाबू बताता नहीं हम। बेहतर इतना इतना जन चलता था, इतना पटुआ काटल बड़ुए है, पटुआ गलाए के बड़ुए। एको हाली टाइम पर ना खाना देता रह तोहनी के, ना कुछो करता रह कोनो भेजा में तोहनी के बात घुसत रुए एको रती। हैं महारानी के ले आइल बड़े साला। उ कौना खानदान के हिया, कौना जात के हिया, अपना मन से बियाह कैले। ना टाइम पर उ खाना देवेले ना कुछो देवेले। हम बोल दिहिला तो तोरा गांड लहरेला। जौन उखाड़े बा उखाड़ करा। हैं हमरा दुनियादार सब मतलब नहीं के। रवा अपना बेटा का बोली, हमरा के काहे बोलो। देख ले तनी रवा ऐसी तोरा अपना बेटा का बोली। तनी ऐसी तोरा बारे में हमार बाप बोलनी दहेज देले बान तो सही नहीं खियाइल। होगा। हमार बाप दहेज देले बान रवा नोट गिन के ले रही, 4 चक्का ले ले रही, फ्री में नहीं मैंने कहा खियाइल। तनी इतना निमन पतो ले क्या। ओहे न कनिया फ्री में नहीं खियाइल, 4 चक्का ले ले रही। इतना निमन पतो। हां हैं वो तोहनी तो बना तोरा के के तो उ सुपर स्थिति बनाई के होई बनाइयो के दे तनी खाए के, ना तो बना के देबे के पड़ी खाए के। तू चुप रहो। हम बोलतन नु। सारे तोरे सब कपार पर चढ़ाइल ह। देख रहल बानी तू कितना कपार पर चढ़ा देले ओके। हमार चढ़ाइल ना तो ना तोरे कपार पर चढ़ाइल ह। न तो मजाल ना रहे कि मुंह खोल दित हमरा सामने। पतोहिया ला भोगा पतोहिया भोग भोगल कर। मुंह खोलवैले कर तू। लाठी से नहीं के मारत ये शुक्र मनावा। तू लाठी से मरोइबे हमरा के रे। मरवा हाँ? जैसे तू कर रहल बड़ा। तू लाठी से मरोइबे हमरा के। है बांध देला बाप रे बुझाता है पूरा दुनिया उठा ले बड़ा एकदम। पूरा दुनिया साले 4 कुदारी चलेले उतने तो गांड फाट के हाथ में आ गेला। पंजाब दिल्ली तोरा के लौकता रे। और बढ़ा त 2 जन बड़ा पैसा तोर बाप दिहन कि तोर ससुर दिहन रे। ससुर दिहन बाप दिहन ससुर पे जाए लगला ना। देख ले ओहे न कनी हमरा बाप पर मत जाई। अपना बेटा का कहीं, अपना पतो का कहीं। हमरा बाप का हमरा खाना खिएले बानी का। अपने बारे में तोरा कितना मरीचा लागता। ओहे न कैसे कनी हमरा हमरा के बाप देलू का काहे जाई। निमक का मरीचा काहे अचार हमरा रोटी बाप पर देलू जाई। ह। बाप रे घर खाया होतरन का। है अचार रोटी या नीमक रोटी खा के हम काम तो करी जौन घर में रही तने न बनाई। जाई हम हटिया बाजार कख लावे का। है सारे सुतल रहेला तो एकरा के जगा ना सकेलू घर में जगैले से। रहनिया त काहे ना कोई लहन लावे। हां जगैले रहनिया पूछे। आए घरी इतना गू घोरल रहल तोर माथा में कि सारे आए घरी पानी ना लैले है 1 लोटा। गू घोरल रहल तोरा माथा में गू घोरल रह। मेहरारू से बोली सुनवावत रे हमरा के। सामने ना मारो बाबू बताता नहीं हम। घर में लेके जाके जितना मारे के मार लिया। जन जुटिया सब हमारा के देखता। तोर कामे तू ऐसन हाँ, करता रे। हाँ। तोर उतने इज्जते बढ़ुए। कामे ऐसन तू कइले बारे बोली बात सुने वाला।
ओहो जवानी में तू का करत रहा का करत रही? करत रहा तू तोरे नियना के आर पर बैठ के मुंह ताकत रही। हाँ गौवा कहेला गौवा कहेला सारे गौवे तो तोरा के बिगाड़ के रख देलसन रे। तोरा के गौवे बिगाड़ के रख देलसन। हम तो 2 घंटा बह रहा तनी जवानी में तू दिन दिन भर बह रहत रहा हम भर भर दिन बहरी रहत रही। के सरवा कहत रही कुल बात रे तोरा के? हम सुनले हई सुनले बड़े? हाँ तब सार तू भोग रहल बड़ा। अभी और भोगब? अभी भोगल कहाँ तू? भोग रहल बड़ा तू अभी और भोगब तू तू? भोग तारा देसी देख ले रे, समझाओ एके समझाओ। बाबू हवा बाबू नहीं बाबू बन कर रहा ना तो हमार मेहमान घर में बस देखत रही दिए दे